आज आप सभी से एगो छोटा सा अनुरोध बा। हमारे बिहार की बेटी जो बिग बॉस के घर में गई है, जिसका नाम है मनीषा रानी, तो अपने भोजपुरिया समाज से, भोजपुरिया संसार से, भोजपुरी परिवार से सबसे निवेदन बा कि आप सब वो के इतना प्यार दी जा, इतना दुलार दी जा, इतना सपोर्ट करी जा कि हमारे बिहार की बेटी जो है मनीषा, वो बिग बॉस के घर से जीत के आए। आज आप सभी से एगो छोटा सा अनुरोध बा। हमारे बिहार की बेटी जो बिग बॉस के घर में गई है, जिसका नाम है मनीषा रानी, तो अपने भोजपुरिया समाज से, भोजपुरिया संसार से, भोजपुरी परिवार से सबसे निवेदन बा कि आप सब वो के इतना प्यार दी जा, इतना दुलार दी जा, इतना सपोर्ट करी जा कि हमारे बिहार की बेटी जो है मनीषा,